के अब तू मिनखा देह पाई। कांई कियो के लख 84 जूण भुगत ने अब तू मिनखा देह पाई। वो शब्द आयो, अन के भैराम बराबर नी हुणियो, ने वो के मिनकियों ने देह पाई। देही। मिनकियों ने देही पायो। देही पाई। अबे वो भैराम वा सागण बिखर गई। हाँ। अने बेटो मन में कहे, मिनकियां ने देही पाई, मिनकियां ने देही पाई। अब घरे गयो, कियो कह्यो, आ जागण केड़ी रियो? मिनकियां ने देही पाई। कियो भैरियो कने हाची जागण री। हाँ। पण महाराज कियो, हाँ, के मिनकियां ने देह पाई। हाँ। देही पाई। हाँ। अबे बेटो वो तो बा जावणी जमावे देही री, अने के मिनकियां ने पावणी। अरे भाई। वाह, कियो रे, एडी काढ़िया कई दिनों जागण में गयो। गयो, ओ एड़ो फल ले आया। भजन ऊंधा ही कही दिया। ऊंधा भजन के जो मारे एक ही जावणी नी जो है, हाँ। मिनकियां ने देही पावणा रो। और भजन बंद। कियो, कियो महाराज कियो। हाँ, हालो कन्ने। हाल पाछा। हाँ, ठीक है बात। मारे एक दिन बिलोवणो नी रहण दियो। अने के वो पकड़न लेने गई। हाँ। कह्यो बाबूजी, सत्संग में एड़ो ज्ञान देवो। बात है। के मिनकियां ने देही पाई। हाँ। तो वो थार कुण कियो, मारे एक ही बिलोवणो नी रहण दियो है, मिनकियां ने देही पाई। अरे कियो भाई, मैं यूं नी कियो। यूं नी कियो। मैं कियो मिनखा देह पाई। अरे भाई। अरे कियो रे नकटा खुटियोड़ा, मारे 4 दिन बिलोवणो गमाय दिया, एड़ा ज्ञान लेने जा। एड़ो होना है बड़ा। हाँ।